देवरा चोली चोर के तनी जाए से पहिले खारो ओ ठलाली से रोटी बोर के हुए वाले हो का ए बट बताओ तो ओ थाली से लिपस्टिक बोल के जो खाए जल ऊ ना हमरा किने के बाओ छिनरो तो खाओ त 200 लिपस्टिक ऊ हमके चाहिए वही है तो काम बचल बा घरे ओइ बोना बोलो मुझे बहारावा से तो दिला वाला गालिम दे बारावा से पैसा पूरा भरले बनी हुए लिपस्टिक किन तो खा लो ए हमर बामो ओ थाली के बा खाली लागत रे बहनी ना भाई 11 बज गए इतना दुकान हो गई बनी सक क्या करबो ए का चाहिए पैसा लावा में हूं पैसा लावा कुछ वाला में मुखा तो तार बोले बतिया के तरीका नहीं खे पता बताओ मार दे चढ़ दे इस पे रख हाँ बैठा ग्राहक भगवान रूप होना का चाहिए बोला हम लक्ष्मी है लक्ष्मी अरे कुछ होखा अपना घर खातिर होखा वो हमरो खातिर नहीं जे खातिर है अच्छा ठीक बा हमरो खातिर लक्ष्मी बाड़ू का चाहिए पैसा है ना बा अरे पैसा ओ मा होखे चाहे पैसा केहू में होखे सामान का चाहिए एटीएम ले ले बानी त का करी एटीएम ले ले बाड़ू त हमरा के तू चाहे लिपस्टिक अच्छा लिपस्टिक अबरी ओ थाली कौन ब्रांड लक्ष्मी के दे दे कि डुप्लीकेट दे दे कि ओरिजिनल दे दे कि फास्ट मिठका वाला मिठका माने रसगुल्ला चाहिए का तो के हां गुलाब लिपस्टिक अच्छा गुलाबी लिपस्टिक हां तो ई कह खा के टेस्ट करके ए जे देखो वो घरे बना बोला मुझे बहरावा से त दिलवा सेनूर दे दा हमके सेनूर चाहिए रे लिपस्टिक सेनूर दे तो हमके कौन ब्रांड के मारे लू ए तोर माई के ब्रांड हम कौन बताइरू को अरे रोटी ले ले बारू भूख लागत रहेला चेक करे अच्छा लेंच केने रखला ए बा एकदम सामने लगत आनर बानर आदमी हमी न अरे का करबू दो दिन दुकानवा बंद करके चल गए हम फुआ मार रहलिया ओइ जे फुआ मार रहलिया काम किया मेरा नहीं जाओ ओकरा के घरे ना रहला ना कुछ करे वाला अब कार परोज के समय मान लकी दिन हम केवन लेही केवन में चीनी बा जौन पसंद आवे तौन ले ला जेदा चीनी तो ले चीनी हां अरे क्वालिटी देखो सबसे ब्रांड क्वालिटी है नाम लिखबू का रोटिया पर हम जहां जान तो पर बमला के नाम लिख दे अरे त अब देखा जियान करता तो ओके लेवे के पड़ी ओके लेवे के पड़ी 250 रुपया के लिपस्टिक है इ लिपस्टिक आवा बोर बोरा रोटिया खातड़ू हो कटान लिखे मीठा नहीं लागल हम ना ले ए मर्द त खाए लावा दा लिपस्टिक खाए के बाकी ओठ पर लगावे के बा चेक करम नीक लागी तब नहीं लेम लिपस्टिक खाए वाला चाहिए हम लगे अच्छा ऑरेंज कलर देवरा चोली चोर के तनी जाए से पहिले खारो ओ ठलाली से रोटी बोर के हुए वाले हो का ए बट साफ खत्म है बारू का हम ना खाइयो आके देखो बताओ कैसा लागत मीठा लगी तो पूरा लिपस्टिक आखिर मेरी है दुकान मीठा मौकता देखो तुम का लेबू चाची अरे हे करा के खोजे आइल बनी हो चिन्ह तलुका पतो ही है बबुआ तारा पतो के आग लागो हम ठलाली से रोटी बोर के खातिया ए बचवा कल ट्रैक्टर में गाना गा सुन लेलस कि खा लो ठलाली से रोटी बोर के पकड़ो दा आ वही से फेरा में बड़ा होता हमार कनी पागल है का चल हां रानी सवतिया अभी जानत नहीं कौन के कैसा नत में अरे जाता ला समझा के जई चोरी चोर के तनी जाए से पहले खा लो वो ठलाली से रोटी बोर के खाला अपना बता के खेया गाना न रहे कि ठलाली से हमार पैसा लगता है हमार रोटी लगता है कौनो बात नहीं खे बहनी नहीं खे भाई बहनी करा दा हमके पूरा लिपस्टिक चाहिए हार त अस बहनी करा हमके दोबारा हमके पूरा लिपस्टिक चाहिए फोड़ देखला फोड़
अपने रोटी लेके परस चलता रही का करबी 10 गो रोटी लेल बानी हम पूरा दुकान पकड़े पीछे इनका पसंद आ गइल बा हमके एकदम कलर फिट बा मैं आ पूरा नाम से लिपस्टिक बा 270 रुपया दो। पूरा दो लिपस्टिक चेक कर ए बच्चा दे दो पैक कर पैक में पूरा पिस्टिक देखने के बाद दो हमके चाहिए तो के चाहिए देख ले नीमन थारा में लागी ना हाय पूरा ले ला जा सास पतो दोनों जानी लिपस्टिक। ये कुल का करतले का हो भैया ये का हो रोटी संग लिपस्टिक खाता है जा माने फ्री के आइल बा भाई अरे पैसा ले ले जा पैसा ले उठ लाली से रोटी बोर के खाए वाली सिस्टम। हां कुल का करले बोले रे लाली बोला हां वही खा गए यार 250 के लिपस्टिक के कितना अढ़ाई सौ 270। महंगा बा रुक अरे ओ ठप्पा लगाए वाला हउ रोटी पकड़ो तो तनकी चाचा हम पैसा दे दी ग्राहक लक्ष्मी ए ना ये हो हां ले बिछा के सुते खातिर ले लोन। ए बच्चा घर हाथ चुगलाई का वो करता रहा बिछाई ना उला के भर के चल देले बिया महंगा के काजू कतली महंगा के इमली बा ए पूरा भाई ओकरे हम पागल हो गला ना हऊ हैं नच देम हो कर खून हो जाए जे नच देम का तुरंत हो जाई ठंडा ठंडा कूल अरे रोटी लगा हम दुकानी में आइल हो जा हैं कूल से मोला दा गाल दरनी कूल वाला का रोटी बोरे वाला रोटी लाली चाहिए कूलर कुर्ती में लगाला कि कूलिंग करत रही आए है कूलर कुर्ती में लगाला कि कूलिंग करत दुकान में तब है हैं स्टेज हो किसी का ए बहनी चल हाथ जोड़ के हम दुकान में लगा जाई ठीक ना एक गोठ लगे दे दे बच्चा पैसा दो क्या कर तहार हो तनी हम ये मत दा दा पैसा दो अरे दो फिर के भतार के समझ ले बाबूजा दुकान के घर बनवला बड़ा हां ऐसे ऐसे कुल करा के बगल में तो आ वही में बोर बोर खा लिए वो उठ लिए नहीं रहेला हां ले ला चलो चलो हम पहले उसे खाए परस दो बच्चा हमारे परसवा ए नटी लेके ले घर से नहीं अंता रहते ए बच्चा बहुत परेशान मन कहते डॉक्टर बता बोला इलाज करवा दियो कर जलन गाना सुन ले वो मेकअप के सामान मांगे लगे ले जाकर रांची भर्ती कर तू दो पीछे पीछे दौड़ेलू आ कथा पर त खइबो कर तू त हमके छोड़ देला आज ना हमारी जा नहीं ना मारब पैसा दे के जा लेला से कहा जौन रोटी यहाँ पर बोरला सिया फिर के बता के अंगुरी होली पर लगा खाती में अंगुरिया लेवे ना उठ लाली पता ना पैसा लेला रोटी पर रोटिया ले ले ओए तारे जिया तड़ुजा सास पतो है दूसरे के ऐसा रहता तो ऐसा कुल ना करती से जाला माने हम जानता नहीं कि दुकानिया में कैसन ब्रांड के आवत है सब बड़ा धक्का घसीट के हमने फगल देला होने दुकान में तो ताराबे के लाधा के लोला सिया पटुआ गेला तो हम कमजोर ना हो गइल बनी अब हां सेटल बंद करब का है हैं अभी पकौड़ी के ऑर्डर बा चाय आवता है वो बैठा